नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 441 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसे च्वंगु हाकु मैचा धाःगु म्यें नं यानाच्वना। ए हाकु मैचा गन वने त्यना, जि खनेवं ख्वाः हे छकः खला थ्व मतिना। ए हाकु मैचा गन वने त्यना, जि खनेवं ख्वाः हे छकः खला थ्व मतिना। छंगु हे ख्वाः जक ल्वःमना वइगु, सफू चान्हय् जूसां छन्त नापलाये मास्ति वइगु। ए तुइम्ह दाइचा दिके वने त्यना, मुसुन्हिला क्यने वतु जुइ ला मतिना। छंगु ख्वाः दान बीगु जूसा आः हे ब्वना यने धइगु छिमि मांनं ला जितः छेँय् झासँ धाइगु। छिमि बानं बीगु जूसा आः हे ब्वना यने धइगु छिमि मांनं ला जितः छेँय् झासँ धाइगु। छिमि मांनं ला जितः छेँय् झासँ धाइगु। ए हाकु मैचा गन वने त्यना, जि खनेवं ख्वाः हे चकं खला थ्व मतिना। छंगु हे ख्वाः जक ल्वःमना वइगु, सफू चान्हय् जूसां छन्त नापलाये मास्ति वइगु। जिमि बाया म्ह्याय्‌मचा जि हे जक स्यू ला, म्ह हे म्हसीका सुनां झासँ धकाः धाइ ला? जिमि बाया म्ह्याय्‌मचा जि हे जक स्यू ला, म्ह हे म्हसीका सुनां झासँ धकाः धाइ ला? म्ह हे म्हसीका सुनां झासँ धकाः धाइ ला? थ्व खःसा बानं बाकि तइ मखु, आः वंलि सुइत थथे हाय्‌के दइ मखु। छंगु ख्वाः खनेवं प्याहां वइगु, लँय् वःपिं ल्यासेपिन्त बेक्क मिखा स्वइगु। छंगु हे ख्वाः जक ल्वःमना वइगु, सफू चान्हय् जूसां छन्त नापलाये मास्ति वइगु। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु हाकु मैचा धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया बुखँत न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सञ्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा, थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु, न्हाय्, न्हाय्पं, गःपः, ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ताः इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः उदाय् विधि व्यवहार। झासँ झी सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुपाखें थौंया उदाय् विधि व्यवहार न्यने। सकसितं ज्वजलपा। थौं विधि व्यवहार अन्तर्गत झीसं नवाइच्वनागु थीथी नखःचखलय् पुण्यरत्न बज्राचार्यया झीगु नखःचखः धइगु सफुती दुथ्याःगु गुंपुन्हि न्ह्यब्वये त्यना। झीगु थ्व मातृभूमि नेपाः देय्‌यागु नांदंगु खुगू नखः व खुगू चखः मध्ये गुंलापुन्हि अर्थात् गुंपुन्हि धइगु नामं देय् दंगु छगू नखः नं खः। थ्व नखः दँय्‌दसं श्रावण शुक्ल पूर्णिमा खुन्हु लाः वः। मनमास लाःगु दँय् जक थ्व नखः भाद्र शुक्ल पूर्णिमा खुन्हु लाइ। थ्व नखःया न्हिप्यं ताहाकः, छाय्‌धाःसा थ्व नखः कृष्णाष्टमी तक अर्थात् थ्व नखः सिधयाः नं गुन्हु तक क्यं। अले थ्व नखःया नामं गुन्हु तक छता छता जिगु लसतां व ज्याखँ आदि यायेगु थिति दु। थ्व नखःयात आपाःसिनं जनै पूर्णिमा धकाः नं धाः, छाय्‌धाःसा थ्व नखः खुन्हु जनै क्वखा क्वखायाः मांपिसं पुलांगु जनै क्वखा वांछ्वयाः न्हूगु जनै क्वखा क्वखायेगु याइ। अथे हे तुं मेमेपिसं नं ब्रह्मजुपिसं मन्त्र व सिलः ब्वंकाः ल्हातिइ जनै काची। जनै क्वखाय् क्वखाय् मांपिसं थ्व नखःया छन्हु न्ह्यः सँ खायेगु, म्वः ल्हुइगु, देह शुद्ध यायेगु व छचाः जक नयेगु याइ। थथे यायेगु ज्यां यानाः रोग, शोक, आपद, विपद आदि भयं शरीरयात रक्षा जुइगु धइगु धापू दु। उकिं थ्व दिनयात रक्षा बन्धनया दिं धकाः नं धाः। गुंपुन्हि झाःबलय् क्वःया मचातय्‌त माकःतय्‌सं नकतिनि नकतिनि थः नापं ब्वय्‌के हयाः नसा नके हयेगु याइ। उकिं गुंपुन्हिबलय् क्वःया मचातय्‌त जंक्व याइ धइगु नं धापू दु। थ्व खुन्हु हे हानं बुँइ बुँइ च्वंपिं ब्यांतय्‌त ब्यांजा नकेगु धकाः नकः वनेगु थिति नं दु। थथे यानातःगु विशेष रुद्रे मलतन्त्र शिव वचन धकाः थथे च्वयातःगु दु। न्हापा न्हापा छकः झीगु थ्व नेपाः गालय् गथांमुगः अर्थात् घण्टासुर धइम्ह छम्ह राक्षसं नेपाः गालय् च्वक्व मनू नये धकाः वल। उबलय् छम्ह तान्त्रिक मनुखं तःधंगु बुद्धि पिकयाः ब्यांयागु रूप कयाः व राक्षसयात स्यानाबिल। उकिं व हे गुणया ज्यां यानाः ब्यांयात जा नकेगु थिति दुगु खः। थ्व हे खँय् थुज्याःगु मेगु धापू नं दु। ब्यां नं बुँइ बुँइ च्वंपिं वामं नयाः स्यंका बीपिं कीट नयाः बुँयागु बाली रक्षा यानाबीगु जूगुलिं दच्छि छक्वः थथे ब्यांयात जा नकेगु थिति दय्‌कातःगु खः। थ्व गुंपुन्हि नखः खुन्हु मेमेगु नसा त्वसाया नाप नापं फ्वयातःगु ग्वःगु माय्, म्वाः, कय्‌गु, चाना, पुति, सिम्पु, बकुला, लैंचा घाँय्, इमु, हिं, घ्यः, चिकं आदिया नाप मेमेगु तःताजि मसला तयाः दाय्‌कातःगु क्वाति त्वनेगु तिथि दु। थ्व नखः खुन्हु उज्वःगु क्वाति त्वनेगु व छुचुंमरि नयेगु यात धाःसा परदोषं जूगु रोग, अःपि बढे जूगु रोग, आउँ रोग आदि अनेगु रोग नाश जुइ धकाः ब्रह्मवचन धकाः च्वयातःगु दु। थ्व पुन्हिया महत्वया खँ ललित विस्तरय् बुद्धोक्त वचन धकाः थ्वकथं न्ह्यथनातःगु दु। श्री गौतम बुद्ध भगवानं काम मारयात त्याकाः सम्यक सम्बुद्ध जुयाः बिज्याःगु दिं थ्व हे दिं खः। हानं थ्व खुन्हु हे श्री यमराजं यमलोकय् धर्मात्मापिन्त खर्छेरी लोकेश्वरया रूप दर्शन बियाः धर्मोपदेश यानाः बिज्याःगु खः। थ्व हे खँ यानाः गुंपुन्हि ज्वःछि च्यान्हु बहाः बहालय् बैली बैली बैद्यः, पौभाः व मेमेपिं द्यःपिं ब्वयातयेगु व बाजं थानाः पाठ यानाः व मेमेगु नं धर्मया ज्या यानाः चाःहिउ जुइगु थिति दुगु खः। थ्व गुंपुन्हि नखःया मूलगु दिं खुन्हु येँ देशं 14 क्वय् तापाक्क उत्तरपाखे महासागरया माथुलिं 23,000, 24,000 फिट तज्याःथाय् च्वंगु सिलु धयागु तीर्थय्, अथे येँ देशं हे 8 क्वय् तापाक्क च्वंगु मणिचूड दह धयागु तीर्थय् व यल देशय् च्वंगु क्वन्ति महाद्यः धयागु तीर्थय् म्वःल्हु वनीपिं मनूत यक्व दु। छाय्धाःसा थ्व दिं खुन्हु व च्वय् न्ह्यथने धुंगु थासय् मेला जुइ। थ्व नखः खुन्हुनिसें मनूतय्सं सिनाज्या म्ये हालेगु त्वःताः सिलु म्ये हालेगु याइ। थुपिं जुल गुंपुन्हि नखःबलय् मुख्य मुख्यगु ज्याखँ। आः झीसं गुंपुन्हि ज्वःछि 8 न्हु तक याइगु लसताया ज्याखँया विषयस खँल्हाबल्हा याये। गुंपुन्हिया कन्हय् खुन्हु अर्थात् प्रतिपदाया दिनयात सापारु वा सायाया दिं धाइ। थ्व खुन्हु दच्छि तकया दुने सीपिं मनूतय् थःथितिपिन्सं थः औकात व गच्छे अनुसारं थःथः सीपिं थःथितिपिनिगु नामं धात्थेंयापिं सा वा साख्वाःपाः दुगु पिरुंगु छ्यनय् तयाः नक्कली सा दय्काः तइपिं मनूत छ्वयाः देय् चाःहिके छ्वइ। थथे देय् चाःहिके छ्वःपिं सा वा नकली सातय्सं येँ देशय् थः यःकथं देय् चाःहिले दु, तर यल देशय् अथे याये मदु। अन उज्वःपिं फुक्क सा वा नकली सा छथाय् हे मुनाः नापं छकलं देय् चाःहिलेमाः। साया खुन्हु सा वा नकली साया नापनापं जोगी जुयाः वा नकली वें जुयाः वइपिं मनूतय्सं नं देय् चाःहिलेगु थिति दु। अले ख्वप देशय् जक थ्व खुन्हु द्वक्व छ्यनय् पुयाः नक्कली सा जुया वइपिं मनूत व गाइँचा म्ये हाला वइपिं मनूतय्सं देय् चाःहिलेगु थिति दु। थथे सा वा नक्कली सा छ्वयाः देय् चाःहिके छ्वःपिं मनूतय् जहानपिं मध्ये हामा हामापिं जःपिन्सं इपिं लिहां मवतले द्यां लानाच्वनेमाः। थ्व नखः ज्वःछि 8 न्हु तक थ्व ज्या बाहेक रामायणय् धकाः करुण रसया म्ये हालाः बहनी देय् चाःहिलेगु व गुँला बाजं थानाः बाहा बाहा व बैली बैली च्वंपिं द्यःपिं दर्शन याः वनेगु थिति नं दु। अथे हे तुं 8 न्हु यंकं न्यकू पुयाः चैत्य वा देय् चाःहिलेगु व राजनैतिक, सामाजिक, धार्मिक आदिया व्यंग्यात्मक ख्यालः च्वयेगु क्यनेगु नं याः। गुंपुन्हि नखः ज्वःछि 8 न्हु तक बाहा बाहा व बैली बैली ब्वइगु अनेक वस्तु मध्ये यलय् क्यनीगु सत्य युगयागु तग्वः जाकि, तग्वः वाया नमुना, धंलाय् हिति व येँ देशय् थँबैली क्यनीगु लुँ आखः, वः आखःया सफू स्वये बहःजू। थ्व गुंपुन्हि नखःबलय् याइगु सायाया उत्पत्ति गुकथं जुयाच्वंगु धइगु विषयस धार्मिक, सामाजिक, राजनैतिक आदि अनेक अनेकगु धापू दु। न्हापां थ्व खँय् धार्मिक दृष्टिकोणं निं बिचाः याना स्वये। धार्मिक धापू थज्याःगु दु। सापारु वा साया छन्हु न्ह्यः तक सीपिं मनूत यमलोकया खापा तिना तइगुलिं दुहां वने खनी मखु। सापारु खुन्हु देय् चाःहिकूपिं सा व नक्कली साया प्रभावं यानाः साया न्यकूलिं यमलोकया लुखा चाली। अले इपिं अर्थात् सीपिं फुक्क यमलोकय् दुहां वने खनी। हानं सायाबलय् साया नाप नापं अनेक अनेकगु ख्यालः वइगु नं बुद्धं देव समाधि च्वनाः तपस्या याना बिज्याःबलय् समाधि भंग यायेत वःपिं क्लेश, मृत्यु, देव व स्कन्दमारतय्गु नक्कल याना वःगु खः। थ्व खँ ललित विस्तर नांयागु बौद्ध ग्रन्थय् च्वयातःगु दु। व हे धर्मग्रन्थय् श्री बुद्धदेवं मार पराजय महाप्रचण्ड प्रभो नांयागु समाधि च्वना बिज्याःबलय् मारगणत फुक्क बिस्युं वन। अले प्यन्हु तक झीगु भुवनया द्यःपिं वयाः बुद्ध पुजा याः वल धयागु खँ नं न्ह्यथनातःगु दु। हानं न्यकू पुयाः देय् चाःहिलेगु व चैत्य चाःहिलेगु थितिया खँय् नं न्हापा न्हापा शृंगकेतु नांयाम्ह शशिपतन देशया जुजुं त्रिरत्न शरण धकाः न्यकू पुयाः चैत्य प्रदक्षिणा याःगुलिं देशय् उपद्रव, दुःख, दारिद्र्य, रोग, शोक आदि तरे जुइ मफुपिं सी धुंकूपिं मनूत तरे जुया वन। उकिं उबलय्निसें न्यकू पुयाः देय् चाःहिलेगु व चैत्य चाःहिलेगु थिति दुगु खः धइगु खँ व हे सफुलिइ च्वयातःगु दु। थुपिं खँयात बः कयाः बिचाः यायेबलय् सायायागु थिति थन 2300, 2400 दँ न्ह्यःनिसें दुगु थें खने दु। आः काये सामाजिक धापूया खँ। थ्व कथं साया हयेगु थिति लोकाचार व गौ प्रदर्शनी खः धइगु दु। छाय्धाःसा थ्व थितिया विशेष थुजःगु सामाजिक धापू दु। थ्व साया वयेगु थिति दच्छि तकया दुने सुं थःथितिपिं सित धाःसा व सीपिं मनूतय् लालाथ यानाः बिचाः मयासें वाय्त्य फ्वाय्त्य यानाः स्याना छ्वयेगु मखु, फतिं फतले वासः यानाः सायागु दुरु नापं त्वंका तइगु खः। गुगु खँया प्रमाण स्वरूप थ्व सा खः धकाः मेपिन्त क्यने हःगु लोकाचार व गौ प्रदर्शनया चिं खः। हानं सायाबलय् हेकतंयापिं नक्कली जोगी व वें जुयाः देय् चाःह्यू वःगु नं थः सीपिं थःथितिपिनिगु शोकं वें व जोगी हे जुइ धुन धकाः कर्पिन्त क्यनेत वःगु लोकाचारया चिं खः। थ्व खँया तेवा कयाः सायाया उत्पत्तिया विशेष बिचाः यायेबलय् थ्व थितिया उत्पत्ति भौतिकवादया राज जूसांनिसें अर्थात् 300-400 दँ न्ह्यःनिसें जक जूगु थें च्वं। आः दक्वसिबय् लिपा झीसं राजनीतिक धापूया सुलचं तयाः थ्व नखः विशेष बिचाः याना स्वये। थ्वकथं स्वयेबलय् सायाया उत्पत्ति राज आज्ञा कथं जूगु खनेदं वः। छाय्धाःसा थ्व नखःया विशेष थुजःगु राजनीतिक धापू दु। न्हापा न्हापा छकः नेपाः देय्‌याम्ह छम्ह जुजुया काय्‌मचा छम्ह सिनाः व जुजुया रानीं तसकं शोक यात। अले जुजुं रानीया मनतय्‌त थः प्रजा सकसितं सीपिं थःथितिपिनिगु नामं सा व नक्कली सा हयाः देशय् चाःहिके हयेमाः धकाः आज्ञा बियाः चाःहिके बिल। अले इमिसं लाय्‌कू छेँ न्ह्यःने वये माःगु नं यानाबिल। थः प्रजागणपिसं थः सीपिं थःथितिपिनिगु नामं सा, नक्कली सा हयाः वयेवं जुजुं रानीयात व हे क्यनाः छिमि काय् जक सीगु मखु, प्रजागणपिनि नं यक्व काय् म्ह्याय् थःथितिपिं सीगु दु धकाः मन तये ब्यूसांनिसें साया वनेगु थिति दुगु खः। बरु खँ छु धाःसा सायाबलय् ख्यालः वइगु थिति जक उबलय् उबलय् जुजुपिसं थः प्रजागणपिन्त छु छु दुःख जू धइगु खँ सीकाः ज्या यायेत ख्यालः वय्‌केगु थिति दय्‌कातःगु खः। उकिं गुम्पुन्हि च्यान्हु तक न्ह्यागु हे धया व न्ह्यागु हे याना वःसां छुं रोकटोक मदु। इपिं फुक्क लाय्‌कू छेँ न्ह्यःने वनेमाः। थ्व धापू कथं स्वयेबलय् सायाया उत्पत्ति 500 दँ न्ह्यवःनिसें जक जूगु ला धया थें शंका जू वः। थ्व च्वय् न्ह्यथने धुंगु धापू बाहेक आधुनिक बिचाःयापिं गुम्ह गुम्ह मनूतय् साया वा सायाया विशेष थज्याःगु धापू दु। थ्व साया वयेगु थिति दच्छिया दुने सीपिनिगु ल्याः कायेत जक दय्‌कातःगु खः। थ्व धापू मेमेपिं मेमेगु धापू स्वयाः नं पाय्‌छि मजू, छाय्‌धाःसा झीथाय् देशय् थःथितिपिं सीबलय् साया वने म्वाःपिं जातित नं दु। थ्व सायाया विषय च्वय् न्ह्यथने धुंगु फुक्क धापुलिसं भतिभति खःगु खँ अवश्य नं ल्वाकज्या। अय्‌सां गुगुं धापुं पाय्‌छि जू धकाः धाये थाकु। उकिं झीसं थःगु बिचाःकथं स्वयेबलय् सायाया थिति थ्वकथं दुगु थें च्वं। झीगु थ्व नेपाः देय् कृषि प्रधान देय् जूगुलिं थनयापिं न्हापा न्हापायापिं मनूत सकलें हे बुँज्या याइपिं जुयाच्वन। उकिं न्हापा न्हापायापिं विद्वानतय्‌सं साया व गुम्पुन्हि धइगु नखः व जात्रा दय्‌का बियाः इमित न्ह्याबलें ज्या जक यानाच्वनीगुया पलिसा इलय् बिलय् लसता यानाः मनयात आराम बीके ब्यूगु जुइमाः, छाय्‌धाःसा लसतां यानाबीगु झीगु मनयात आनन्द व बल वः। उकिं यानाः थःगु यायेमाःगु ज्या पूवंक व खःकथं याये फइ। थ्व नखःबलय् नखः दन हन्त धकाः म्वःल्हुइगु, सुचुपिचु याइगु, बौं थिलीगु ज्यां यानाः थःथःपिनि स्वास्थ्य रक्षा यायेगु ज्या नं जुइ। थ्व नखः व यात्राबलय् वइगु ख्यालः आदि ज्याखँ यानाः हनेगु राजनैतिक, सामाजिक व धार्मिक आदि ज्याखँया प्रेरणा नं दइ। हानं सायाया विशेषता छगू, थुबलय् साया वनेगु नक्कली जोगी वा वें जुया वनेगु ज्यां यानाः खालि लसता हे जुयाच्वंपिं वा सुखी जुयाच्वंपिं मनूतय् जक मखु, थःथिति सिनाः दुःख जुयाच्वंपिं व शोक जुयाच्वंपिं मनूतय्‌त नापं लसताया ज्याखँय् ब्वति काय्‌का बीगु व थः देय्‌यागु सी धुंकूगु थें जुयाच्वंगु सांस्कृतिक प्याखंयात नापं म्वाका बीगु नं खः। उकिं थ्व सायाया गुम्पुन्हि नं यात नापं म्वाका बीगु नं, उकिं थ्व साया व गुंपुन्हि नं यानाः झीगु देशय् सामाजिक, राजनैतिक, आर्थिक, मनोवैज्ञानिक व स्वास्थ्य रक्षा आदिया ज्याखँयात विकास यायेत तसकं बः दइ धइगु खँय् छुं शंका मदु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित उदाय् विधि व्यवहारया बारे कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं विधि व्यवहारया बारे कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत हाकनं छकः इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु चिचाहाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मदुगु। व हे ला धाइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13,440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गय् यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुपाखें थौंया उदाय् बुखँ न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं 25 किस्तिं बढे याना मतये। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व दिलाजं दुचाय्‌केबलय् ध्यबा, बुके, खादा छुं कथंया सामान उपहार मबी। भौमचा कायेत लस्वः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनेगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लस्वः वनेगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वः वनेबलय् 25 किस्तिं अप्वः बढे याना मतये। भौमचा लिलालु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुरुजुपिन्सं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचा पित बीबलय् मांबौया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुमां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचा पित बी न्ह्यः माजु जुया वःम्हस्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुरुजुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृतिकथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याकावइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। आः उदाय् बुखँ। जनबहालय् सत्त्व पुजा ज्याझ्वः। गुंलाया लसताय् थीथी थासय् धार्मिक ज्याझ्वः जुया वइच्वंगु दु। थुकथं धार्मिक ज्याझ्वःत मध्ये कनक चैत्य महाविहार जनबहालय् नं सत्त्व पुजाया ज्या न्ह्यानाच्वंगु दु। थुगु दँया श्रावण 15 गते बिहिबाःया न्हि सबिन वीरसिंह कंसाकार जजमान जुयाः थुगु पुजा यानादीगु खः। थुगु सत्त्व पुजाय् नितेश बज्राचार्य, सूर्यमुनि बज्राचार्य, जुजुरत्न बज्राचार्य, रितेश बज्राचार्य व मनोज बज्राचार्यजुपिन्सं गुरुजु जुयाः पुजा यानाबिज्याःगु खः। उदाय् समाजपाखें एसईई ताःलाःपिं उदाय् ब्वमिपिन्त हन। उदाय् समाजपाखें उदाय् ब्वमिपिन्त दँय्‌दसं हौसला बीगु निंतिं एसईई पास जूपिन्त हनेज्या याना वइच्वंगु दु। थुकथं हौसला बीगु कथं उदाय् समाजपाखें उदाय् ब्वमिपिनिगु निंतिं एसईई हना ज्याझ्वः थुगु दँ नेपाल संवत् 1145 गुंलाथ्व अष्टमी, विक्रम संवत् 2082 साल श्रावण 17 गते शनिबाः कसाःख्यः दल्लु आवासय् झःझः धाय्‌क याःगु दु। उदाय् ब्वमिपिं शिक्षाया ख्यलय् क्वातुक च्वन्ह्यानाच्वने फयेमा धकाः मनंतुनाः नं थुकथंया हना ज्याझ्वः न्ह्याका वइच्वंगु खः। उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाःजुया सभापतित्वय् न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् एसईई हना ज्याझ्वःया कजि प्रमोद मानसिंह बनियां लसकुस न्वचु बियादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् उदाय् समाजया मू दुजः डाक्टर ज्ञानेन्द्र रत्न तुलाधरजुं ब्वमिपिन्त तिबः जूवनी कथंया शिक्षाया खँयात विशेष बः बियाः मोटिभेसन यानादीगु खः। वय्‌कलं थःगु खँ कनेगु झ्वलय् ताःहाकः हे जुइक डाटा हे तयार यानाः क्यनेगु व कनेगु यानादीगु खः। थुकथं हे उगु ज्याझ्वलय् उदाय् समाजया मू छ्याञ्जे रजनी ताम्राकारजुं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु ज्याखँ व ज्याझ्वःया बारे बचाधंगु जानकारी बियादीगु खः। उगु हना ज्याझ्वलय् 35 म्ह उदाय् ब्वमिपिन्त हनाबना यानाः उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाःजुं हनापौ लःल्हानाः हनेज्या यानादीगु खः। सुम्या स्थापित व स्वस्ति हेरा शिखराकारं मंकाः रूपं न्ह्याकूगु उगु ज्याझ्वलय् मानव जीवनय् विपश्यना ध्यानया महत्व गुलि दु धइगु खँयात मध्यनजर तयाः विपश्यना ध्यान यायेगु ज्या नं ब्वमिपिन्त याकेगु याःगु खः। ज्याझ्वःया अन्त्यय् सभापतिया थासं उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाःजुं नं थःगु नुगः खँ तयादीगु खःसा वय्‌कलं थःगु नुगः खँया झ्वलय् उदाय् समाज दुने दुगु गुंगू थरया विशेषतायात कःघानाः थःगु खँ कनादीगु खः। उगु ज्याझ्वलय् उदाय् समाजया पुलांम्ह मू छ्याञ्जे स्वयम्भू रत्न तुलाधर व शर्मिला बन्यापिसं उदाय् ब्वमिपिन्सं एसईई ताःलाकादीगुया कदर स्वरूप छगू छगू उपहार नं देछानादीगु खः। थुगु ज्याझ्वः न्ह्याकेया निंतिं उदाय् समाजया मू दुजः प्रमोद मानसिंह बन्याजुया कजिसुइ एसईई हना ज्याझ्वः उपसमिति छगू नं नीस्वनेगु ज्या जूगु खः। उकी मू दुजःया रूपय् भवानी तुलाधर, गौरी शोभा सिन्दुराकार, ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, भाइ ज्ञानराजा शिखराकार, रत्नकमल कंसाकार व रोजली कसाःपिं च्वनाः ज्या न्ह्याकादीगु खः। थुगु हना ज्याझ्वलय् उदाय् समाजया न्वकू डाक्टर सुमन कमल तुलाधरं ब्वमिपिन्त क्वखागा न्यय्‌कादीगु खःसा व मू छ्याञ्जे रजनी ताम्राकारं सिन्हः तिकादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् उदाय् समाजया सल्लाहकारपिं, ब्वमिपिनि अभिभावकपिनिगु नं क्वातुक उपस्थिति दुगु खः। एकता ब्वलंकेत इतुम्बहालय् मंकाः धाः बाजं ब्वज्या। गुँला नखःया लसताय् येँ देय्‌या शाक्य बहाः बही दुनेया मंकाः धाः बाजं सांगीतिक भिन्तुना कालबिल ज्याझ्वः इतुम्बहालय् नेपाल सम्बत 1145 गुंलाथ्व अष्टमी, 2082 साल श्रावण 17 गते शनिबाः याःगु दु। ज्याझ्वलय् थीथी बहाःया गुंला बाजं खलःया जःपिसं थःथःगु प्रतिभा क्वातुक न्ह्यब्वयाः धाप बाजं ख्यलय् थःगु क्षमता सार्वजनिक यायेगु ज्या याःगु खः। उगु धाप बाजं ब्वज्याय् केशचन्द्र गुंला बाजं खलः, नगः गुंला बाजं खलः, वतु गुंला बाजं खलः, वम्बाह गुंला बाजं खलः, कोहिति गुंला बाजं खलः, लगं गुंला बाजं खलः, चारुमति गुंला बाजं खलःपिन्सं ब्वति काःगु खः। मुक्कं हे बासुंया धुनय् थुगु मंकाः धाप बाजं सांगीतिक भिन्तुना कालबिल ज्याझ्वः यानाः थवंथवय् म्हसीका कालबिल यायेगु ज्या नं जूगु खः। थुगु मंकाः धाप बाजं थाइगु झ्वलय् बासुंया तालय् छकः छगू छगू बाजं खलःया अलग अलगय् बाजं ब्वज्या नं जूगु खः। थुकथं हे हानं सकलें बाजं खलःपिं छथासं च्वनाः मंकाः धाप बाजं ब्वज्या याःगु खः। थुगु ब्वज्याय् छगू बाजं खलःपाखें खुम्ह खुम्हसिनं धाप बाजं थाःगु नाय्‌खिं, ताःभ्वस्या व छुस्या यानाः मुक्कं 10म्हसिनं बाजं थाःगु खः। मंकाः धाप बाजं थायेगु झ्वलय् मुक्कं न्हय्‌म्हसिनं बाजं छगू हे तालय् थायेगु ज्या न्ह्याकेगु याःगु खःसा थुकथं धाप बाजं थायेगु झ्वलय् हे दथुइ दथुइ नाय्‌खिं बाजं नं ब्वति काःगु खलःपाखें थायेगु ज्या याःगु खः। थुकथं बाजं थायेगु झ्वलय् हे बासुंया धुनय् बाजं थाःगु खः। थौंकन्हय् बाजं खलकय् युवा जमातपिसं तसकं हे अभिरुचि तयाः बाजं थायेगु ज्या न्ह्याका वइच्वंगु दुसा वय्‌कःपिन्त अझ अप्वः उत्साहित यायेत थुगु मंकाः धाप बाजं ब्वज्यां अप्वः तिबः बीगु जूगु दु। थःगु जातीय म्हसीकाया रूपय् तकं धाप बाजंयात कायेगु यानातःगु दुसा थुगु बाजंया माध्यमं हे थवंथवय् बाहाबही दथुइ सद्भाव ब्वलंकेगु ज्या नं जुया वइच्वंगु दु। थुगु बाजं ब्वज्या आपाःसिनं अवलोकन याःगु खः। रेणु स्तापिं हःपाः समितियात दां लःल्हात। उदाय् समाजया मू दुजः रेणु स्थापितजुं उदाय् समाजय् नीस्वनातःगु हःपाः कमिटीयात 10,000 तका दां लःल्हाःगु दु। उदाय् समाजया थुगु हःपाः समितिं आर्थिक अवस्था नाजुक जुयाच्वंपिं उदाय्‌पिन्त हःपाः बीगु कथं आर्थिक ग्वाहालि वःगु दां बीगु याना वइच्वंगु दु। उदाय् समाजय् निःशुल्क ब्लड प्रेसर व सुगर जाँच। स्वास्थ्य हे जीवनया दकलय् तःधंगु धनया रूपय् आपाःसिनं कायेगु याना वइच्वंगु दु। थ्व हे खँयात कःघानाः थीथी स्वास्थ्य सम्बन्धी ज्ञातापिन्सं मनूयात स्वास्थ्य सवालय् सचेत यायेगु ज्या नं न्ह्याका वइच्वंगु दु। स्वास्थ्य सम्बन्धी खँय् इलय् हे सचेत जुइ फत धाःसा ल्वचं कइ मखु व कःघु हे अवस्थाय् तकं याकनं वासः यानाः याकनं स्वास्थ्य लाभ याये फइ धकाः धायेगु यानाच्वंगु दु। स्वास्थ्य सम्बन्धी थुकथंया खँयात कयाः उदाय् समाजया ज्याकुथिइ वंगु श्रावण 10 गतेनिसें शनिबारनिसें सुथसिया 8 ताःनिसें 9 ताः ई तक हरेक शनिबार पतिकं सकल उदाय् वर्गपिन्त निःशुल्क ब्लड प्रेसर व सुगर जाँच यानाच्वंगु दु। इलय् हे सेवाया लाभ कयादीत इनाप याःगु दु। इतुम्बाहालय् अमेरिकां लित हःगु पौभाः ब्वज्या। इतुम्बाहालं 45 दँ न्ह्यः खुया यंकूगु ऐतिहासिक तप्पाःगु स्वपाः पौभाः हानं इतुम्बाहालय् लित हये धुंकाः उगु महत्वं जाःगु स्वपाः पौभाः 2082 साल श्रावण 9 गते शुक्रबारनिसें सर्वसाधारणं स्वये फइकथं ब्वज्या यानातःगु दु। 45 दँ न्ह्यः नं गुंलाया इलय् सर्वसाधारणपिन्त क्यनेत नेवाः यंकं पौभाः ब्वयेगु परम्परा दुगु खः। थुगु हे परम्परा कथं खुया यंकूगु पौभाः इतुम्बाहाः लित हये धुंकाः नेवाःया निंतिं ब्वज्या यायेगु योजना दय्कूगु दु। थुगु पौभाः स्वयेत आपालं स्वकुमिपिं इतुम्बाहालय् उपस्थित जुयाः स्वयेगु ज्या याना वइच्वंगु दु। जयश्री हारती मां संकिपा पिदनीगु। हारती मांयात नेपाःमिपिन्सं तसकं हे तःधंगु आस्था तयाः पुजाआजा लिसें श्रद्धा तया वइच्वंम्ह देवी कथं कयातःगु दु। नेपाःया ऐतिहासिक बाखं व आधारयात कःघानाः थीथी संकिपायात दय्केगु ज्या नं जुया वइच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् बिस्कं सवाः बीगु तातुनाः आः जयश्री हारती मां नांया सांगीतिक संकिपा नं पिदनीगु जूगु दु। जयश्री हारती मां नांयागु थ्व संकिपाया च्वमि व निर्देशक दर्शन बिक शाक्य खः। निर्देशक शाक्यया थ्व जयश्री हारती मां संकिपा दाफा म्ये हनाः सांगीतिक संकिपा कथं पिदनीगु जूगु दु। घिन्ताङ दाफा समाजया पिथना कथं पिलु वइगु थ्व संकिपाय् कलाकार प्रेमा शाक्यं हारती अजिमाया भूमिका म्हितादीगु दु। थुगु संकिपाय् थीथी कलाकारपिन्सं थःथःगु अभिनय यानादीगु दु। स्वयम्भू महाचैत्य परिसरय् छकुलं धाःबाजं थात। धाःबाजं प्रेमीपिन्सं बाजंयात गथे यानाः थीथी प्रयोजनय् हयेगु धकाः थीथी ज्याखँत न्ह्याकेगु ज्या याना हइच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् न्ह्यानाच्वंगु गुँलाया लसताय् स्वयम्भू महाचैत्य परिसरय् च्वनाः छगू हे इलय् धाःबाजं थायेगु ज्या नेपाल सम्बत 1145 गुँलाथ्व अष्टमी 2082 साल श्रावण 17 गते शनिबार याःगु दु। थुगु धाःबाजं थायेगु ज्याय् स्वयम्भूइ वःपिं सकलें बाजं खलःपिन्सं धाःबाजं थायेगु ज्या यानाः उत्साह क्यंगु खः। नेवाःतय्सं धाःबाजंयात तसकं महत्व बिया वइच्वंगु दु। थुकियात गुलि फत उलि सदुपयोग यायेगु धइगु मनसुबा ज्वनाच्वंगु दु। थीथी इलय् धाःबाजं ब्वज्या यानाः धाःबाजंया महत्वयात अझ उजागर यायेगु ज्या जुया वइच्वंगु दु। नेवाः भाय् संरक्षण प्रवर्धनया निंतिं प्लेकार्ड ब्वज्या। थःगु मां भाय्‌या संरक्षण, प्रवर्धन व विकासया निंतिं सचेतना जागे यायेत प्लेकार्ड ब्वज्या यायेगु ज्या सचेत वर्गपिन्सं न्ह्याका हयेगु याःगु दु। गुँला पर्वया झ्वलय् स्वयम्भू महाचैत्य दर्शन याः वःपिन्त लक्षित यानाः भगवान पाउनिसें स्वयम्भू त्वाथःया सिथय् च्वनाः थुकथं प्लेकार्ड ब्वज्या वंगु श्रावण 17 गते शनिबाः याःगु खः। उगु प्लेकार्डय् थः मस्तय्त नेपाल भाषा स्यनेगु, नेवाः जुयागु गर्व यायेगु, मातृभाषाया संरक्षण, सहअस्तित्व कायम याइ थें जाःगु महत्वपूर्ण नारा च्वयातःगु खः। मां भाय् जोगय् याये फत धाःसा हे जक सामुदायिक अस्तित्व जोगय् याये फइगु खँ सहभागीपिनिगु धापू दु। श्रावण 25 गते बाहाबैली वैद्य स्वः वनी। नेपालय् थीथी कथंया सांगीतिक, सांस्कृतिक ज्याझ्वः न्ह्याकाः नेपाःया म्हसीका विश्वया न्ह्यःने ब्वयेगु ज्या जुयाच्वंगु दु। थुकथं नेपाःया म्हसीका ब्वयेगु महत्वपूर्ण ई गुँलाया ई नं खः। गुँलाय् पुजाआजा, स्तोत्र पाठ यायेगु व धाःबाजं थानाः नेपाःया मौलिकता ब्वयेगु ज्या जुयाच्वंगु दु। थुकथं हे नेवाःतय्सं गौरव तया वइच्वंगु गुँला बाजं थानाः वैद्य स्वः वनेगु नं छता खः। थुगु दँय् नं थीथी गुँला बाजं खलःपिं मुनाः वैद्य स्वः वनेगु दिं सापारु श्रावणया 25 गते आइतबार लाःगु दु। थुगु दिनय् न्हिनय् निसें बहनी तकया दुने वैद्य स्वः वनेगु याइगु खः। नेपाःया धरोहर व आस्थायात स्थापित यानातयेत थीथी व्यक्तित्वपिन्सं थःथःगु थासं क्वातुक भूमिका म्हिता वइच्वंगु दु। थुकथं नेपाःया सभ्यतां जाःगु गौरवयात न्ह्यज्याका तयेत आपालं व्यक्तित्वपिन्सं नं नेपाःया धरोहरया रूपय् दइच्वंगु गुँला बाजं व बाँसुरीयात प्राथमिकता बियाः थःपिं नं उकी समाहित जुयाः संरक्षण यायेगु ज्याय् थःगु नं भूमिका दय्का वइच्वंगु दु। इतुम्बालय् गुंपुन्हिया झ्वलय् ब्वइगु बिलं पौ। भास्कर देव संस्कारित केशचन्द्रकृत पारावर्त महाविहार इतुम्बालय् महत्वपूर्णगु केशचन्द्रया जीवनी न्ह्यब्वयातःगु बिलं पौ गुंपुन्हिया झ्वलय् दँय्दसं ब्वयेगु ज्या याःगु दु। नेपाल लिपिं च्वयातःगु थुगु बिलं पौयात सकस्यां ब्वने फयेमा धइगु तातुनाः देवनागरी लिपिं ल्ह्येगु ज्या लिपिया ज्ञाता प्रतापमान शाक्यजुं यानादीगु दु। केशचन्द्रया जीवनी न्ह्यब्वयातःगु थुगु बिलं पौ वंशावली नेपाल सम्बत 935 श्रावण शुक्ल पक्ष आइतबार खुन्हु भास्कर देव संस्कारित केशचन्द्रकृत पारावर्त महाविहारया ननिचा पःखाः छेँया शाक्य भिक्षु भाजुसिंह दिवंगत जुयाः वय्‌कःया नामं न्हापांयागु जीर्ण जुया वंगुलिं थुगु केशचन्द्रया वंशावली परिवारपिन्सं च्वकातःगु धकाः धयादीगु दु। थुकथं हे थुगु बिलंपौ विक्रम सम्वत 2001 सालय् हानं मोतीकाजी जीरत्न पुनमानपिसं भिंकूगु खँ थुगु बिलंपति देवनागरी लिपिं च्वयाः तनातःगु दु धकाः वय्‌कः अनुवादक प्रतापमान शाक्यजुं कनादीगु दु। उगु इलय् केशचन्द्रयात गुज्वः कथंया विपत्ति वयाः वय्‌कः गुलि आपतय् लात धइगु खँयात नं थुगु जीवनीं न्ह्यब्वयातःगुलिं केशचन्द्रया बारे आपालं खँत सीके फइगु जूगु दु। थीथी इलय् न्ह्याकाच्वंगु धाः बाजं ब्वज्यां पिज्वःगु खँ। नेवाःतय्‌गु थःगु मौलिकतां जाःगु गुँलाया ई न्ह्यानाच्वंगु दु। दँय्‌दसं गुँला पर्व हनेत धाः बाजं थानाः स्वयम्भुइ वनेगु ज्या न्ह्याकेगु याना वइच्वंगु नं दु। थुगु दँय् नं थुकथं हे धाः बाजं थानाः स्वयम्भुइ वनेगु ज्या न्ह्याना हे च्वंगु दु। गुँलाया अवसरय् हे थीथी बाजं खलःपिं मुनाः मंकाः धाः बाजं ब्वज्या यायेगु ज्या नं न्ह्याका हइच्वंगु दु। गुँलाबलय् थीथी कथंया धार्मिक ज्याझ्वःत जुया वइच्वंगु दु। गुकिं यानाः झी नेवाःतय्‌त धर्मप्रति जागरुक यानाबीगु ज्या याःगु दु। गुँला धर्म गुकथं खः धइगु बारे चिन्तन यानाः स्वयेगु छगू नं बौद्ध धर्मावलम्बीपिनि निंतिं गुँला पर्व तःधंगु अवसर जुयाच्वंगु दु। गुँला बाजनं समाजय् बियाच्वंगु सकारात्मक तिबःयात ध्यानय् तयाः उकिया महत्वयात कःघानाः थीथी गुँला बाजं खलःपिन्सं इलय् ब्यलय् गुँला बाजं ब्वज्या यायेगु ज्या नं न्ह्याकाः धाः बाजं प्रति अझ अप्वः माया मतिना क्यनेगु ज्या याना वइच्वंगु दु। गुँला बाजं ब्वज्यायात ध्यान बियाः स्वये वन धाःसा युवापिन्त गुँला बाजं थायेगु अवसर व स्वकुमिपिन्त संगीतया सः न्यनेगु व स्वयेगु अवसर चूलानाच्वंगु खने दु। गुँला बाजं ब्वज्यां झीगु सभ्यता, झीगु म्हसीका, झीगु एकताया आधार व झीगु कल्याणया स्रोत तकं क्यना वइच्वंगु आभास याये फइच्वंगु दु। उकिं थौं तक नं गुँला बाजं थायेगु ज्याय् नेवाः बौद्धतय्‌सं प्राथमिकता बिया वइच्वंगु दु। गुँला बाजं गुँला धर्मया महत्त्वपूर्ण आधार तकं जुया वइच्वंगु दु। समूहगत रूपं न्ह्याकूगु ज्यायात प्राथमिकता बिया वन धाःसा हे जक समाजयात नं बांलाःगु दिशाय् न्ह्याका तये फइच्वनी धइगु भलसा दु। समूहगत ज्यां सामाजिक मूल्य मान्यतायात लसकुस याना वइच्वंगु खने दु। गुँला पर्वय् यक्व हे धार्मिक ज्याखँ सामूहिक रूपं न्ह्याकेगु याना वइच्वंगु दु। बाजं नाप स्वापू दुगु समूहगत ज्याखँत मध्ये गुँला बाजं ब्वज्या नं छता खः। थुगु बाजं ब्वज्यां युवा वर्गपिन्त उत्साहित यानाः थःगु प्रतिभा न्ह्यब्वयाः बाजं ख्यलय् थः नं सक्षम खः धइगु प्रमाणित यायेगु अवसर चूलानाच्वंगु दु। नापं बाजं प्रति मतिना यानाच्वंपिं थःगु क्षमता व दक्षता न्ह्यब्वयेगु अवसर चूलानाः थःके नं विशेष प्रकारया प्रतिभा दु धइगु प्रमाणित याये फइच्वंगु दु। थौंया युवापिंके आपालं प्रतिभा दइच्वंगु व उकियात न्ह्यब्वयेगु ख्यः मालाच्वंगु आपाःसिनं वाः जाय्काच्वंगु खने दु। उत्साहित जुइगु वातावरण व अवसरया कमी गुलिखे युवातय्के दुगु प्रतिभा अथें दुस्वना वनाच्वंगु नं दु। धाः बाजं ब्वज्यां दुस्वनाच्वंगु प्रतिभायात प्रस्फुटन यानाः न्ह्यःने हयेत आपालं तिबः बीगु खने दु। थीथी गुँला बाजं खलःपिन्सं विशेष यानाः गुँलाबलय् थाना वइच्वंगु धाः बाजंया बोलया ताल थुकथं दु। श्री भगवान ग्वारा, श्री नित्यनाथ ग्वारा, च्वः, जति, प्रताल, पलेमा, लँता, अस्तरा व ग्रह खः। थुकथंया बोलया तालयात छ्यलाबुला यानाः गुलिखे थासय् बाजं ब्वज्या यानाः बाजंया महिमा अप्वय्केगु ज्या जुया वइच्वंगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नापनापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अथे यानाः छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट म्यासेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें जि थौंया ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसे च्वंगु एकदमै लोकंह्वाःगु म्ये छपिं जक काली मखु धाःगु मदन कृष्ण श्रेष्ठया म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। हे दक्षिणकाली, हे भद्रकाली, हे महाकाली, हे श्वेतकाली, हे रक्तकाली, हे वनकाली। छपिं जक काली मखु, जिमि कलाः नं खः काली। छपिं जक काली मखु, जिमि कलाः नं खः काली। छाय्धाःसा व तसकं हे, छाय्धाःसा व तसकं हे कंकाली, दक्षिणकाली, भद्रकाली, कंकाली। तज्याःगु ग्वाहालि तयाः लाकां वं न्ह्याइ। तज्याःगु ग्वाहालि तयाः लाकां वं न्ह्याइ। अय्नं वइत सकस्यां भुतुचा हे धाइ। अय्नं वइत सकस्यां भुतुचा हे धाइ। पिने धाःसा सकस्यां दँ पहलमानजा धाइ। पिने धाःसा सकस्यां दँ पहलमानजा धाइ। छुं धाःसा कलाःचां प्वाथय्किमि स्याइ। छुं धाःसा कलाःचां प्वाथय्किमि स्याइ। छपिं जक काली मखु, जिमि कलाः नं खः काली। छपिं जक काली मखु, जिमि कलाः नं खः काली। खः जक नयेत न्ह्याबलें हे, खः जक नयेत न्ह्याबलें हे वं। छेँ काली भुतुलि याकःचा ब्वना, छेँ काली नयेत न्ह्याबलें न्ह्याबलें, छेँ काली। तलब वइगु जुल कि सिक्क मानय् याइ। तलब वइगु जुल कि सिक्क मानय् याइ। द्वां हे मझाःछि लाःगुलिं धन्दा जुल धाइ। द्वां हे मझाःछि लाःगुलिं धन्दा जुल धाइ। ध्यबा ल्हातिइ मलातले तुति तिका तइ। ध्यबा ल्हातिइ मलातले तुति तिका तइ। छिम्ह दय्क घौछि जि च्वने मफु धाइ। छिम्ह दय्क घौछि जि च्वने मफु धाइ। जिपिं जक काली मखु, जिमि कलाः नं खः काली। छपिं जक काली मखु, जिमि कलाः नं खः काली। छाय्धाःसा व तसकं हे, छाय्धाःसा व तसकं हे क्वँय् काली ग्वग्व ग्वारामरिनसां, क्वँय् काली प्वप्व प्यारामरिनसां, क्वँय् काली द्वँद्वँ लाखमरिनसां, क्वँय् काली द्वँद्वँ धारे याःसां, क्वँय् काली।